9 दिन 9 रात तक पानी में डूबे रहना, गला तक मुंडी दिखत भर रहे। अच्छा। जब माता के दर्शन होइस ना, इतने बड़े छोटे पत्थर के मूर्ति मिलिन, हाँ। वही समय 3 दिन तक बेहोश रहे मैं। भालू मिलिस। अच्छा। और भालू मोर ऊपर में आ गे, हाँ। एक भी जगह खरोच नहीं करिस। गड्ढा खोद के 9 दिन गाड़ दिए हे, मुंडीच मुंडी दिखत हे। जी। 9 दिन 9 रात तक वहाँ अंदर में है, कहाँ जाही, है कि नहीं? बाथरूम भी करतिस तो पता लगतिस, लेटरिन भी जातिस तो पता लगतिस, कोई प्रकार की नहीं है सब चीज़। कई लोगन ऐसे होथें, जेन मन कलाकारिता के लाइन म रहिथें, लेकिन बहुत काफ़ी समय बाद, समय निकले के बाद म ओमन ला कहा जाए तो एक जगह, एक प्लेटफॉर्म मिलथे। वैसे आज हमर साथ में एक शख्स हैं, जेकर से हम आप मन ला रूबरू कराए बर जावत हन। नमस्कार, मैं श्याम पटेल और आप मन देखत हो सावधान छत्तीसगढ़, और सावधान छत्तीसगढ़ आप मन ला हमेशा सजग बनाए रखे बर बोलथे और हमेशा बोलत रही। तो संगवारी हो, आज हमर साथ में शख्स जो हैं, वो अपन परिचय खुदे दिही। हमन सीधा एमन के स्वागत करथन। आप मन के स्वागत है सर। आप सबो ला नमस्कार। मोर नाम उत्तरा कुमार गुप्ता, ग्राम नोनबिर्रा जी। और थाना करतला, जिला कोरबा, जी। छत्तीसगढ़। जी। अच्छा सर, अभी हमन आप मन के एक ठो साकेत म्यूजिक चैनल म आप मन के एक ठो गाना देखेन, ओमा बतौर गायिका भी रहिस हे साथ में। जी। ओला देख के हमन आप तक पहुँचे हन यहाँ, करीबन 15-20 किलोमीटर दूर से, है ना? तो ओला देख के हमन आप तक पहुँचे हन। हमन सोचेन कि एखर अउ कुछ हे का, ऐसे करके वो गाना हमला अच्छा लगिस, जी। दिल ला छू गिस। तो ओकर जरिए से हमन यहाँ तक पहुँचेन। हमन चाहथन कि अपन जो हमर दर्शक हैं, ओमन ला आप मन बताओ कि वो जो गाना के बोल हे, वो का हे? गाना के बोल हे, तैं जनम देवइया माँ। जी, ये साकेत म्यूजिक चैनल म डले हुए हे, आप मन वहाँ से जाके देख सकत हो, या तो फिर डिस्क्रिप्शन बॉक्स म लिंक दिए गए हे, साथ में कमेंट बॉक्स में भी लिंक दिए गए हे, आप मन वहाँ भी जाके देख सकत हो। लेकिन ओकर ले पहले हमन सर जी के जो कहानी है, किस्सा है, तेन ला जानना चाहबो। सर, मैं आप मन के ये जो गाना देखे हूँ, एकर से पहले अउ नहीं देखे रहे हूँ, का ये आप मन के पहला गाना हरे? हाँ, ये पहले गाना है। एकर पहले हमन बचपना से ही माने रामायण गात रहेन। जी। और रामायण गा के अपन माता जी के भी सेवा करेन। जी। और नवरात्रि पर्व में भी, नवरात्रि वगैरह, जी। गांव-गांव जा करके, कहीं के निमंत्रण आए, वहाँ जा करके, जी। गाना बजाना करेन साथ में। जी। ओकर बाद अभी एक विचार जमिस, जी। कि सब के सब ये गाना निकालथे, त हमू छत्तीसगढ़ी गाना एक ठो बना के देखी, जी, जी। कोई एक आधार बना के। जी। ओकर बाद हमर ये गाना ला जो प्रीति यादव हे, जी। गायिका, जी। ओकरे पिताजी रचना करिन एला। अच्छा। और बीच-बीच में हमन ओला सुधार करेन। जी। ओकर बाद ये गीत ला गा के देखेन। जी। तो लगभग हमर तो आत्मा ला ही माने छुअत रहिस हे गीत हर। जी। और बहुत जगह से हमन ला कमेंट भी मिलिस कि माने लाइक भी करिन कि, जी। बहुत अच्छा है करके। जी। तो बहुत सुंदर कि आप मन माने यहाँ तक पहुँचे हा, बहुत ही सुंदर है कि आप ला बहुत बहुत धन्यवाद ये एकर संबंध से। जी, जी। जैसे नवरात्रि मन के आप मन बात करत हो, तो वो तो वेशभूषा से पता चलत हे आप मन के कि आप मन कतका बड़े भक्त हरो माता रानी मन के, है ना? लेकिन अतका दिन बाद म आप मन ला एकर से पहले अउ कभू इच्छा नहीं जागिस का ये म्यूजिक बनाए के, गाना बनाए के, गाना गाए के, इसने मतलब स्टूडियो मन में जा करके? इच्छा तो रहिस हे। जी। और एक अर्जुन गुप्ता, ओहू हर गाइन हे, ओहू ला डायरेक्शन दिए रहेन हमन। जी। और एक मोर बड़े भैया हे, चाचा के लड़का, जी। जगदीश गुप्ता, जी। ओहू हर गाना निकाले रहेन हे, बांकी मोंगरा साइड से। जी। तो ओमा सब सहयोग करे रहेन हमन। जी, जी, जी। तो वो सब ला देख करके ना अपन आप ला खुद इच्छा जागिस। जी। और बहुत ही इच्छा होइस, जेमा कि महू एको ठी गाना म गा लेते करके। और अक्सर मोर गाना गाए के इच्छा रहे, जी। लेकिन तीन जने, चार जने के साथ में रामायण में तबला उबला बजात रहूँ, तो मोला गाए के मौका नहीं लगत रहिस हे। जी, जी, जी। अच्छा, मतलब, पहले के जो ये रहिस हे, लेकिन अब जब मौका आ जाथे, कोई अच्छा सा गीत मिल जाथे, तो अभी आप मन के द्वारा ओला गाए गिस हे। जी हाँ, जी हाँ। जी, जी, जी। और दो ठो और गाना, नवरात्रि गाना निकाले के प्लानिंग में हमन हवन। जी, जी, जी। जी। ओखर लिए बहुत बहुत बधाई आप मन ला पहले से। धन्यवाद, धन्यवाद जी, भैया जी। अच्छा, हमन सुने हन कि आप मन कलाकारिता के साथ में गांव के सचिव भी हा। हाँ, माने दो पंचायत के। अच्छा, दो पंचायत के सचिव। जी हाँ। तो दोनों काम अभी, ये जो आप मन के नवरात्रि वाला काम, मतलब माता रानी के जो भजन कीर्तन हे, है ना, नवरात्रि समय या फिर और भी जो अदर समय में, जी। तो वो समय में आप मन कैसे मैनेज करथो अपन के जो प्रशासनिक कार्य हे, मतलब सरकारी काम काज हे, है ना, तेला और माता रानी के काम ला? सिर्फ 9 दिन के अवकाश में रथों मैं। पूरा एक वर्ष में एक भी दिन छुट्टी नहीं लों मैं। अच्छा। मात्र 9 दिन अवकाश लेथों, छुट्टी। अच्छा। और ओमा 9 दिन में मोर संगी साथी रथे ना, ओला कार्य करे बर मैं दो जने सेट कर दे रथों। अच्छा। ओकर बाद ही मैं बैठथों। अच्छा। और 9 दिन 9 रात तक अन्न पानी बिल्कुल त्याग के, अच्छा। पानी भी बंद। अच्छा। और बचपन से माने मोर बहुत ही उद्देश्य रहिस भक्ति। अच्छा। और ये भक्ति में लगभग 21 साल तक सबसे पहले लेटे हुए 9 दिन 9 रात तक मैं अपन सीना में जवारा बोंय। ओकर बाद 3 साल वो बीतिस, 3 साल के बाद माँ डंगनेश्वरी हैं, वहाँ बैठे बैठे 9 दिन तक जवारा बोंय। और ओकर बाद छेड़की डोंगरी है, वहाँ इस प्रकार के हर साल लगभग 21 साल तक अग्निकुंड में बैठे रहे, 9 दिन 9 रात तक अन्न पानी बिल्कुल त्याग के, और 9 दिन 9 रात तक गड्ढा खोद के गाड़ दिए रहिन हे, सिर्फ मुंडी दिखत रहिस। आप मन ले गाना म सुनिहा, तैं जनम देवैया म, ओमा ओकर सीन हर हावे। अच्छा। ओला देख सकत हा आप। और ये प्रकार के सेवा भक्ति भी करत रहे और दिन में पूरा पंचायत के कार्य करत हूँ। जेन प्रकार से आप मन बतात हा, यहाँ जो मेला लगथे या फिर डंगनेश्वरी में पहाड़ के ऊपर में, है ना, कम से कम किलोमीटर, 2 किलोमीटर के सीढ़ियाँ लगे हुए हैं, या फिर अभी तक पूरा नहीं बन पाइस होही। मैं हाँ साल 2 साल से यहाँ आया नहीं हूँ, बाहरे अवई जवई में, है ना? थोड़ा सीढ़ियाँ बने बर। तो बस वहाँ शुरुआत मोरे हाँ, शुरुआत में ना, शुरुआत में मैं देखे जरूर रहे हूँ, लेकिन मैं पहचानत नहीं हूँ कि ये वही शख्स हरे ऐसे करके। अच्छा, अच्छा, मैं वही हूँ। हाँ। और आप ना, माने ओकर बाद जो बाना होथे, त्रिशूल लगाथे, जी, जी, जी। तो शुरू साल में 300, माने तीन ठो लगिस, जीभ में लगिस और दोनों बाँह में लगिस। अच्छा। बाना लगे रहिस। ओकर बाद दो दो ठो लगिस। ओकर बाद 21 बाना लगे रहिस हे पूरा शरीर में, पूरा हाथ में। जी। 21 ठो लगे रहिस हे। ओकर चित्र फोटो देख सकत हा आप, सामने टंगे हुए हैं। अच्छा। भक्तिमय होए के ये सार्थक उदाहरण हरे। हालांकि अगर मोला कुछ फुटेज मिल जाथे तो मैं वोला भी आप मन ला दिखाए के कोशिश करहूँ। सर, अउ बताए के कोशिश करता हूँ हमर दर्शक मन ला, ये अच्छा लगत हे। और कहानी बताओ कुछ। और बहुत कुछ है कहानी तो। जी। ये जो सपना में मिले रहिस। अच्छा। टोटल जब तक माने सबसे बड़े समस्या के बाथरूम रोकना इंसान के, हाँ, हाँ। सबसे बड़ी चीज। 9 दिन तक, ओकर 9 दिन ले पहले, 3 दिन पहले जी। पानी पीना छोड़ देना पड़थे। तेकर बाद ही ना कहीं जा करके रुकथे चौथा पांचवा दिन में। जी। ये प्रकार के बहुत ही तप कठिन, और वहाँ जाए के बाद ना बिल्कुल सब खत्म हो जाथे और आदमी मन पहचान नहीं मिले ढंग से। अच्छा। सिर्फ हरा हरा जैसे ये प्रकार के हिलत रथे ना धान मन ह, हाँ। वही प्रकार के लगथे। बहुत बड़े भक्ति है भाई, बहुत बड़े भक्ति है। अब सर, मैं आप मतलब का कहूँ? नहीं, तो बढ़िया चीज मतलब, है। मैं तो अनशन मतलब 3-4 दिन पहले ही त्याग देना पड़ता है। हाँ, 3-4 दिन पहले ले बंद कर देना पड़थे पानी तक ले, तब कहीं जाके बाथरूम रुकथे। और मान लिया जाए, गड्ढा खोद के 9 दिन गाड़ दिए है, मुंडी च मुंडी दिखत हे, 9 दिन 9 रात तक वहाँ अंदर में है, कहाँ जाही, है कि नहीं? बाथरूम भी करतिस तो पता लगतिस, लेटरिन भी जातिस तो पता लगतिस, कोई प्रकार की नहीं है सब चीज़। अब का बोलँव? और नहीं, आपसे मिल के बहुत ही खुशी हुई। नहीं, मोला ना, अउ ओकर से ज्यादा अउ खुशी होगे कि मैं तो एक कलाकार ला ढूंढे बर आए रहेंव, ये कनी तो माता रानी के भक्त मिल गे मोला, तेकर सेती अउ साथ म मोर द्वारा मोर जम्मो संगवारी मन ला भक्त देखे बर मिल जाही माता रानी के। का हे ना, जगह जगह में, जैसे कि रायगढ़ वाले जो हैं, हाँ, हाँ, ठीक बात है। संत है ना, हाँ। सत्यनारायण बाबा जी। सत्यनारायण बाबा जी। हाँ। ओला का हे, लोगन मन लाइव देखत रहिथें, टीवी में भी, वीडियो में भी, ये सब चीज ओला लगातार देखते रहिथें या फिर वहाँ जाके दर्शन कर लेथें। हाँ। लेकिन आप मन जैसे चाहू जो लोगन हैं, है ना, भक्त हैं, तेन मन ला दर्शक मन नहीं देख पाए। एक माध्यम यहू मन ला तो चाहिए भाई, यहू मन ला तो दिखाना है। तब तो एमन के जो भक्ति है, तेहू ला तो आप मन देख सकत हो, ऐसे करके। लेकिन चलो, जो भी होइस, शायद हमरे द्वारा म पब्लिक तक ये चीज, ये खबर पहुंचना रहिस हे या ओमन ला पता चलना रहिस हे, तेकर सेती आज माता रानी की कृपा से शायद मैं ह इहाँ तक पहुँचे हूँ कि आप मन के जो बात है, तेला ओमन तक पहुँचा सकूँ। बहुत सुंदर। और मैं तो बहुत बड़े भाग्यवान हूँ, जो कि आप मन गया, जो कि आप मन माने चार जने दिखा के क्षमता है आप मन ला, बहुत ही सुंदर। और आपसे आभारी हूँ मैं, जो कि आप जैसे माने महान पुरुष कहा जाए। नहीं, महान पुरुष आप मन हो सर। चार जन ला दिखाए के क्षमता है आप ला। हाँ, अच्छा। मैं आप ला बहुत ही धन्यवाद देता हूँ, बहुत ही सुंदर कि आप माने हमर तक पहुँचा, और मैं आपसे आभारी हूँ, जो कि जी, बिल्कुल। मैं एक छोटे का तुच्छ हूँ समझा ये सब कार्यक्रम मन में। और आपके मार्गदर्शन से आगे बढ़ जाही तो बहुत सुंदर है। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। और मैं क्षमा चाहत हूँ, मोर से गलती होइस नहीं, नहीं, आप मन गलती नहीं, आप अपने आप ला जो मोर सामने में कहत हो कि मैं अपने आप ला तुच्छ मानत हूँ आप मन के, यही बहुत बड़े बात है भैया। आजकल के समय में आदमी का है, थोड़ा सा ओकर कनी रुपया पैसा या फिर कुछ भी चीज भंडार या कुछ भी थोड़ा सा वह पॉपुलर हो जाथे, तो ओकर जो घमंड है ना, वो फिर सातवां आसमान में रहिथे। तो ये घमंड के बात ना है भाई, अगर घमंड करना रहिथिस ना, तो फिर बड़े बड़े आदमी हैं, जाना तो एक दिन उहेंच हे। हाँ, कैसे सर? हाँ, सत्य बात है। हाँ। बहुत बढ़िया। अब सर मन जो बात बतावत हैं, तेन चीज ला अगर हमन करके देखिन, त हमन एक दिन भी नहीं सकन। मुश्किल से मैं हा, मोला समय में खाना पीना नहीं मिलिस, त मोर सर दर्द करे लग जाथे। रियल चीज बात है, रियलिटी ला बतावत हूँ सर। जी हाँ जी। मैं हा आज तक उपवास जिंदगी में एक बार भी नहीं रहे हूँ। खैर, मतलब 15 दिन तक मत दे, अन्न पानी कोई मत दे। जी। और चलता फिरता। जी। वहाँ 9 दिन माने 13-14 दिन, 13-14 दिन पड़े, ओकर बाद भी ना उतर के कम से कम 1 किलोमीटर पैदल चलो। अच्छा। पैर बहुत बड़े सूजन हो जाए, इतना बड़े हो जाते पैर सूजन। तो फिर वो सब चीज ला कंट्रोल करे बर, जैसे खाना पीना तो शरीर में तो कुछ रहे नहीं। हाँ। तो वो फिर धीरे धीरे कैसे वापस आ जाथे, वापस कैसे आथे वो? वो कृपा है माता जी की, वही है। अच्छा। सबसे बड़ी चीज ओकरे कृपा है, जो कि माने धीरे धीरे करके शरीर में फिर एनर्जी चालू हो जाथे। जी। नहीं तो बहुत कठिन है वो सब चीज है। जी। ओकर बाद देखे के बाद मोला महसूस होथे, और अपने आप ला माने आंसू भी निकल जाथे कि माने ये सब मैं करें किसे में। बाद में मतलब लगथे। और कुछ समय वहाँ रहे के महसूसे नहीं होय कि माने मैं भूखा हूँ कि मैं प्यासा हूँ, कोई पता नहीं चले। जी, जी। बहुत कृपा है माता जी के। जी। सबसे शुरू एक बार वैसने वहाँ से मिलिस ना, तो गुफा भी वहाँ मिलिस माता डंगनेश्वरी के स्थान में। जी। तो वहाँ गुफा में घुसे ना, तो छः सात जने चल दिन पीछे पीछे। जी। वहाँ भी घुसे के बाद भालू मिलिस। अच्छा। और भालू मोर ऊपर में आ गया। हाँ। एक भी जगह खरोच नहीं करिस। मोर ऊपर में भालू कम से कम 2-3 मिनट रुकिस। ऊपर पत्थर छेके रहिस, नीचे में मैं रहे और भालू के गला में मोर सिर पड़े रहिस। अच्छा। भालू कुछ नहीं करिस। ओकर बाद ना निकले के बाद रात में मोला फिर सपना मिलिस जी। कि बेटा तें अकेला आए रहते, काबर साथ में आए करके। अच्छा। तब कहीं मोला महसूस होइस कि वास्तव में सत्य बात है करके। और जे समय वहाँ पत्थर ला तोड़ेन और थोड़ा चौड़ा करेन ना, चौड़ीकरण, जी। वो समय 3 दिन बेहोश रहे मैं। अच्छा। जब माता के दर्शन होइस ना, इतने बड़े छोटे पत्थर की मूर्ति मिली, हाँ। वही समय 3 दिन तक बेहोश रहे मैं। अच्छा। वो समय मोर शरीर में पूरा बताथे, मोर चाचा के लड़का जो है बड़े भैया, वो बताए कि पूरा सांप मन आपके शरीर में चलत रहिस करके। कराट सांप है और सब कई प्रकार के बिच्छू सांप सब मन। जी। लेकिन एक भी फर्क नहीं पड़िस कहीं भी। अच्छा, मतलब ये सब चीज माता रानी के खेला लीला रहिस, ओकरे कृपा है। आशीर्वाद रहिस हे। हाँ। अच्छा, तो अब भी ये प्रथा जो आप मन कहत हो, ये चलते आवत है या फिर अभी? हाँ, चलत है। नवरात्रि हर वर्ष होथे, दोनों पर्व में। जी, जी। चैत्र में और कुंवार में। जी। एक बच गए है, जो मोर इच्छा रहिस हे। अच्छा। माने 9 दिन 9 रात तक पानी में डूबे रहना, गला तक मुंडी दिखत भर रहे। अच्छा। मुंडी के ऊपर में जवां बोआना। अच्छा। और गला तक पानी में डूबे रहना 9 दिन 9 रात तक। ये आप मन की इच्छा है या माता रानी की इच्छा है? माने ये अपन इच्छा रहिस हे। और अच्छा, दूसरा आप मन की इच्छा। हाँ, और एक इच्छा और रहिस हे, जैसे वो जो त्रिशूल बाना बोला था ना, जी। 21 बाना लगे रहिस, वो हर इच्छा है मोर कि 108 अगर बाना दे दें, तो बहुत ही अच्छा रहिस करके। 108 बाण लगाए के शरीर में मोर यह इच्छा रहिस हे, लेकिन माता जी नहीं दिन हे अभी तक। अगर दे दें तो बहुत अच्छा है, बड़े खुशी की बात है। और मोला बहुत ही इच्छा रहिस कि 108 बाण ले लेते तो अच्छा रहिस करके। सर, लाइफ में ना, मैं का बताऊं, आज तक ना मैं ककरो से नहीं डरे हूँ। पहली बार मोला ना, आप मन के जो ये भक्ति देख के ना मोला डर लागत हे। आप मन जो बोलत हो ना, तो ऐसे लागत हे कि मोर अंदर में वो चीज चुभत हे, ऐसे टाइप से। ऐसे मोला, बाकी आप मन जो चाहत हो, जरूर माता रानी आप मन के इच्छा पूरा करे, यही हमन चाहतन। और कहे संगवारी हो कि सर के जो गाना है, है ना, हमर दर्शक मन से आप मन कुछ कहना चाहिए? हाँ, दर्शक मन ला मोर प्रणाम है जी। और विनम्र निवेदन है कि अपन के छोटे भाई समझ के आशीर्वाद दे दें तो बहुत अच्छा है। जी, जी। और मैं सबसे अनुरोध करत हूँ, निवेदन करत हूँ, प्रणाम करत हूँ कि मोला आशीर्वाद दें, वही मोर बहुत है। जी, बिल्कुल। का है, सर के कहानी पूरा जानबो एक दिन ऐसे, काबर कि अभी जतका कहानी बताइस हे ना, मोर रोंगटा खड़े हो गए। और जानना तो पूरा कहानी है सर आप मन के, हाँ, है ना? हाँ। पूरा कहानी जानना है, लेकिन आदमी कतको भी अगर विस्तार से भी बताए तो पूरा नहीं हो पाए, वो का है संकुचित ही हो जाथे। सर, हम चाहथन कि आप मन अपन लाइफ के अउ जो सबसे ज़्यादा कठिन समय रहिस हे ना, तेन ला एक बार हमर दर्शक मन ला बताते हो। और हमन चाहथन कि अलविदा लेथन आप मन से, आप मन के जो गाना है तेहू ला हमन चाहथन कि दर्शक मन वो चीज़ ला देखें और सराहें, और साथ में कमेंट करके ज़रूर बताएं कि आप मन ला कैसे लगिस तेन ला। वो गाना के नीचे में कमेंट बॉक्स रहिथे, तेन में कमेंट करके ज़रूर बताओ। और डिस्क्रिप्शन में मोर लिंक दिए हुए है, आप मन वहाँ से जाके देख सकत हो। एमा के जो कमेंट बॉक्स है, एहू में कमेंट करके बताओ कि सर के जो कहानी है, किस्सा है, जो माता रानी ऊपर भक्ति है, तेन ह कैसे लगिस, तेहू ला कमेंट करके ज़रूर बताहू। और साथ में वही में कमेंट में भी आप मन ला लिंक मिल जाही, सर मन के जो गाना है, भक्ति गाना है, एल्बम गाना है, तेखर, तो आप मन वहाँ से भी जाके देख सकत हो। सर, कुछ ऐसे कहानी किस्सा बताओ और वहीं से समाप्ति लेथन। जी हाँ, मैं आप मन ला निवेदन करत हूँ कि अगर कोई करना चाहे, जी। तो ऐसा कोई चीज़ नहीं है संसार में, दुनिया में, जी। जेला मनुष्य नहीं कर सकी। जी। मनुष्य हर प्रकार के हर काम कर सकत है। जी, जी, बिल्कुल। मैं अभी भी रात के 12 बजे तक जागत रहता हूँ, जी। और रात के 12 बजे तक कुछ न कुछ, कुछ न कुछ, या माने चाहे पंचायत के काम करो या कार्यक्रम के या गीत के, ये प्रकार के 12 बजे रात तक हमेशा। ओकर बाद 4 बजे, 3:30 बजे क्लियर के उठ जाता हूँ, मोर नींद टूट जाथे, जी। निश्चित है यार। और 3 बजे उठे के बाद फिर वही चालू हो जाथे, कुछ न कुछ गीत गोविंद वगैरह और कुछ करना, रियाज करना। और ओकर बाद कुछ काकरो समस्या रहिथे, कुछ दुख दर्द रहिथे, जी। तो कुछ तो एहू भी कर लेथों कि माने कोनो ला कुछ दवाई ववाई भी दे देथों। अच्छा, फूंका झारा। वैद भी हरव, फूंका झारा भी कर लेथव। थोड़ा सा, तो ये सब चीज। सर, अउ का का काम कर लेथव आप मन? सब चीज ला पहले बताओ। नहीं, आप मन ला ना एक दिन फुर्सत रहो ना, मोर गायिका भी रही, जी। है नी, प्रीति यादव जी। जी, जी, जी। वो समय आप ला मैं क्लियर बताहूँ और आपसे निवेदन करत हूँ और क्षमा चाहत हूँ नहीं, नहीं, कि नहीं। मैं कुछ त्रुटि होगी, नहीं, सही नहीं, बोले। त्रुटि वाला बातें नहीं है सर, आप मन जो बताओ ना, मैं गदगद हो गया हूँ, मोर दर्शक मन ला भी अच्छा लगत है ये चीज ह। तो बस मैं इतने में ही अभी आज ना ये गोंड़ मा रामायण गाए जाना है, मतलब थोड़ा सा वहाँ प्रोग्राम है और ओकरे नाम से आपसे क्षमा चाहत हूँ। जी, जी। एक दिन खाली समय लेके, फुर्सत होके, बिल्कुल सर, बिल्कुल, है नहीं? बिल्कुल, बिल्कुल। ओकर बाद आप मन ला सब चीज पूरा मोर हिस्ट्री बताहूँ। जी। और का करें, का नहीं करें, पूरा बताहूँ आप मन ला। बिल्कुल सर, बिल्कुल। और ऐसा कोई भी मनुष्य हो, अगर अपन सत्य निष्ठा से निभाही ना, जी। तो आप ला बतात हूँ महोदय कि कोई नहीं रोक सके और बहुत ही आगे बढ़ जाही इंसान। बिल्कुल। अतका निश्चित है आप मन ला। दुनिया में ऐसे कोई नहीं है कि सुनने वाला नहीं है, ऐसा नहीं है। ऊपर वाला सुनथे बहुत ज़्यादा। जी। बस लगन नहीं, माने नहीं टूटना चाहिए, जी। लगा रहना चाहिए। और मेहनत, थोड़ा कष्ट होइस तो ओला माने आदमी झुकना नहीं चाहिए कि मोला कष्ट मिलिस। माने वो समय सोचना चाहिए कि माने मोला कष्ट का कारण मिलिस, मोर त्रुटि कहाँ में रहिस, ओला सुधार करना चाहिए। ओकर बाद ना कोई नहीं रोक सके, बहुत आगे निकलही। और मैं इतने करके अपन वाणी ला विराम देता हूँ, क्षमा चाहत हूँ समझ ला। और संगवारी हो, यही कहूँ कि सर जी के जो एल्बम है, वो गाना ला एक बार जरूर देखिहा, है ना। जो सॉन्ग है, जो गीत है, तेन गाना ला एक बार जरूर सुनिहा। कमेंट में भी लिंक दिया गया है, डिस्क्रिप्शन में भी लिंक दिया गया है। यहू में कमेंट करके बतइहा कि एकर जो संघर्ष के कहानी है, माता ऊपर भक्ति है, तेन ह आप मन ला कैसे लगिस, तेहू ला कमेंट करके यहाँ बतइहा। और सीधा डिस्क्रिप्शन बॉक्स से लिंक लेके सीधा आप मन साकेत म्यूजिक वर्ल्ड में पहुँच जइहा और वहाँ से जाके आप मन ये एखर मन के जो गाना है, एल्बम है, जो भक्ति गाना है, तेन ला जरूर सुनिहा। आप मन से मोर दसों उंगली के प्रार्थना है। जय जोहार।